सूरतुल फातिहा हम शुरू करेंगे इंशाअल्लाह। और सूरह फातिहा ये बहुत अहम है, बल्कि हम में से हर आदमी जब से उसने आँख खोली है और होश संभाला है, नमाज़ पढ़ रहा है, तो नमाज की हर रकात में वो सूरह फातिहा पढ़ रहा है। तो सूरह फातिहा का तलफ़्फ़ुज़ ठीक होना भी ज़रूरी है। बहुत सारे ऐसे हमने लोग देखे कि वो 40 साल से 50 साल से नमाज़ पढ़ रहे हैं, लेकिन सूरह फातिहा में बहुत बड़ी गलती कर रहे हैं। बड़ी गलती को अरबी ज़बान में कहते हैं लहने जली, बहुत वाज़ेह गलती कर रहे हैं। तो इसलिए ये बहुत ज़रूरी है कि सूरह फातिहा का तलफ़्फ़ुज़ भी ठीक हो, और जब आप सूरह फातिहा पढ़ रहे हों, तो उसका जो तर्जुमा है वो आपके ज़हन में मुस्तहज़र हो, ज़हन में वो मौजूद हो, और तर्जुमे को सामने रख कर आप पढ़ें। सबसे पहले सूरह फातिहा का कुछ तारुफ़ हम देख लें। सूरह फातिहा, फातिहा का माना आगाज़ और इब्तिदा है, क्योंकि इससे कुरान करीम का इफ्तिताह हो रहा है, कुरान करीम का आगाज़ हो रहा है, इसलिए हम इसको सूरतुल फातिहा कहते हैं। इसका एक नाम जो है वो सूरह शिफा भी है। सूरह शिफा का मतलब इसके अंदर अल्लाह ने शिफा रखी है। इसका एक नाम उम्मुल किताब भी है। उम्मुल किताब इसलिए कि कुरान करीम के अंदर जितने मज़ामीन बयान हुए हैं, उन तमाम मज़ामीन को बहुत खूबसूरती के साथ इस एक सूरह फातिहा के अंदर सुमो दिया गया है। उन तमाम कुरान करीम के मज़ामीन का इसमें खुलासा मौजूद है। अब पढ़ते हैं हम इसको। पस मंज़र नहीं, ज़माने नुज़ूल, ये मक्की सूरत है, मक्की दौर के इब्तिदाई हिस्से में नाजिल हुई और मुकम्मल नाजिल होने वाली पहली सूरत है। पस मंज़र और मज़ामीन, सूरह फातिहा के 3 हिस्से हैं। सबसे पहले अल्लाह सुब्हानहु व तआला की हम्द व सना है, उसके बाद बंदगी का इजहार है, बंदे का इजहार बंदगी है, फिर हिदायत की दुआ है। सूरतुल फातिहा के मज़ीद कई नाम हैं। जैसे मैंने पहले अर्ज़ किया, उम्मुल किताब इसका एक नाम है, क्योंकि इसमें कुरान पाक के मज़ामीन का खुलासा है। तालीमुल मसअला, क्योंकि इसमें अल्लाह सुब्हानहु व तआला ने बंदों को सिखाया है कि किस तरह अल्लाह सुब्हानहु व तआला से दुआ मांगी जाए। यानी पहले अल्लाह की हम्द सना बयान की जाए, बंदा इजहार बंदगी करे, फिर दुआ मांगे। हिदायत की दुआ के साथ दो गुरोहों के तर्ज अमल से बचने की दुआ की जा रही है। मग़ज़ूबि अलैहिम, जिन पर गज़ब हुआ, इससे यहूद मुराद लिए गए, जो जानते बूझते हिदायत से फिर गए। अद्दॉलीन, गुमराह, इससे ईसाई मुराद लिए गए, जो कम इल्मी और बिदआत के बाइस गुमराह हो गए। बात आई समझ में? तो गोया जब हम सूरह फातिहा पढ़ते हैं, तो अमलन हम ये कहते हैं कि ए अल्लाह, हमें यहूदियों के तरीके से भी बचाइए, अल-मग़दूबि अलैहिम, और हमें ईसाइयों के तरीके से भी बचाइए। और इसके बरक्स हम ये कहते हैं कि ए अल्लाह, हमें उन लोगों के तरीके पर चलाइए जिन पर आपने इनाम किया है। और किन पर इनाम किया है? वो लोग हैं जो अंबिया हैं, जो सिद्दीकीन हैं, जो शुहदा हैं, जो सालिहीन हैं। तो ये बड़ी दिलचस्प बात है कि इंसान नमाज में ये दुआ मांगता है कि ए अल्लाह, मुझे आप अंबिया, शुहदा, सिद्दीकीन और सालिहीन के तरीके पर चलाइए, और यहूदियों और ईसाइयों के तरीके से बचाइए। ये दुआ ये नमाज में मांग रहा है, और अमलन भी ज़िंदगी में मांग रहा है। जब सूरह फातिहा पढ़े दुआ मांग रहा है, लेकिन जब ये नमाज से फारिग होता है, तो इसकी कोशिश होती है कि इसका लिबास, इसकी ज़िंदगी, इसकी मुआशरत, इसका बोलने का स्टाइल, और इसका रहन सहन वो गैरों वाला हो, वो सुन्नत वाला ना हो। ये फ़ख्र महसूस करता है कि जी मेरा लिबास जो है वो यहूद व नसारा जैसा हो, मेरी मुआशरत उन जैसी हो, तो ये मेरे लिए फ़ख्र की बात है। तो हम सब को अपनी ज़िंदगी को सुन्नतों के मुताबिक लाना है। अंबिया, और अंबिया में जो सबसे बड़े नबी सैयदुल मुरसलीन, वो हमारे नबी हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तो हमें कोशिश करनी चाहिए कि हमारी 100% ज़िंदगी वो सैयदुल मुरसलीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नतों के मुताबिक हो। इत्तिबाए सुन्नत से हम लबरेज हों, और इत्तिबाए सुन्नत हमारे पेशानी के बालों से पैरों के नाखूनों तक सुन्नत ही सुन्नत हो। ये सूरह फातिहा का मकसद है।
اب ہم آ جاتے ہیں سورہ فاتحہ کے لفظی ترجمے کے اوپر، اور یہ اس لیے امپورٹنٹ ہے آج کا سبق کہ انشاءاللہ آپ کل سے جب نماز پڑھیں تو سورہ فاتحہ کا ترجمہ اور ثنا کا ترجمہ وہ ذہن میں رکھیں، اور کل جب ہمارا سبق ہوگا تو جو بھی استاد سبق پڑھائیں گے تو آپ نے ان کو بتانا ہے کہ جی ہم نے آج کے دن جتنی نمازیں پڑھیں ان نمازوں میں ہم نے ترجمے کا استحضار کیا، اور ہو سکتا ہے کہ پہلے دن سارا نہ ہو، پہلے دن آپ 25% کامیاب ہوں، 30% کامیاب ہوں، اس طرح بڑھتے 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 100% پھر جو ہے وہ آپ کامیاب ہوں گے۔ اور نماز میں دھیان جمانے کا سب سے آسان اور سب سے بہترین طریقہ یہی ہے کہ نماز میں جو چیز آپ اپنے منہ سے ادا کر رہے ہیں اس کا معنی اور مفہوم آپ کے دماغ میں آ رہا ہو، اس سے خود بخود نماز میں دھیان آ جائے گا، دماغ ادھر ادھر نہیں بھٹکے گا۔ کہتے ہیں ہم نماز ہم پڑھتے ہیں، جیسی ہم تکبیر کہتے ہیں اللہ اکبر، اس کے بعد سے سلام پھیرنے تک ہمارا دماغ مختلف جگہوں پر چل رہا ہوتا ہے، مختلف جگہوں پر چل رہا ہوتا ہے۔ ایک لطیفہ بھی بہت مشہور ہے، وہ لطیفہ میں آپ کو سناتا ہوں۔ ایک صاحب آئے نماز پڑھنے کے لیے اور امام کے پیچھے نماز پڑھ رہے تھے، امام کے پیچھے شریک ہو کے نماز پڑھتے پڑھتے تو امام صاحب سے غلطی ہوئی، انہوں نے 3 رکعت کے بعد سلام پھیر دیا۔ امام میں غلطی ہو جاتی ہے، ہر ایک سے غلطی ہوتی ہے، امام سے بھی غلطی ہوتی ہے۔ تو لوگوں نے کہا بھائی 3 رکعتیں ہو گئیں، کسی نے کہا 4 رکعتیں ہو گئیں، لوگوں میں آپس میں تھوڑا سا اختلاف ہوا۔ تو وہ صاحب کہنے لگے نہیں نہیں بھائی 3 رکعتیں ہی ہوئی ہیں، بہت انہوں نے کانفیڈنس سے انہوں نے کہا۔ تو کسی نے بعد میں ان سے پوچھا کہ بھائی آپ نے اتنے کانفیڈنس سے کیسے کہا؟ تو انہوں نے کہا کہ میری 4 دکانیں ہیں، تو ہر رکعت میں ہر دکان کا خیال آتا اور اس کے معاملات اور اس کے حساب کتاب میرے دماغ میں چلتا، تو 4 رکعت کے اندر چاروں دکانیں گھوم جاتی۔ آج کی جب میں نے نماز پڑھی تو 3 دکانوں کا تو حساب کتاب ہو گیا تھا، چوتھی کا نہیں ہوا تھا، اس لیے جو ہے وہ امام صاحب نے 3 رکعتیں ہی پڑھائیں۔ تو یہ تو بہرحال لطیفہ ہے، لیکن حقیقت بھی ایسا ہی ہے کہ نماز میں ہم کہاں کہاں گھوم رہے ہوتے ہیں۔ میں اپنی بات کرتا ہوں، آپ لوگوں کی بات نہیں کر رہا، آپ بہت اچھے ہوں گے، اللہ آپ کو مزید خوش و خضو نصیب فرمائے۔ نماز میں اگر دھیان نہیں ہوتا تو نماز کا نہیں ہوتا، نماز میں اگر دھیان نہیں ہوتا تو اللہ کا نہیں ہوتا، بقیہ ساری چیزیں چل رہی ہوتی ہیں۔ تو اس لیے ہمیں اپنے اس رویے پر غور کرنے کی ضرورت ہے۔ ہم یہ کہتے ہیں کہ جی نمازوں سے مسئلے حل نہیں ہوتے، ہم نماز پڑھتے ہیں دعائیں قبول نہیں ہوتی، ہم نماز پڑھتے ہیں نماز میں مزہ نہیں آتا، ہم نماز ایک ایکسرسائز کے طور پر پڑھ رہے ہوتے ہیں، بس اس لیے پڑھ رہے ہوتے ہیں کہ ہم مسلمان ہیں، مجبور ہیں، فرض ہے، کسی طریقے سے اس فرض کو اپنے دماغ سے اٹھا کر پھینکو، ایک بوجھ ہے جو کندھے پر سوار ہے، کسی طریقے سے فجر پڑھ لو اور وہ بوجھ اتار کے ایک طرف رکھ دو، ظہر کی نماز پڑھ لو، ایک ذمہ داری تھی بس اسے بری ذمہ ہو گیا کسی طریقے سے۔ تو اس طریقے سے ہماری جو خانہ پوری والی نمازیں ہوتی ہیں، بس ایک ہم فارمیلٹی پوری کر رہے ہوتے ہیں، اس کی وجہ یہی ہے کہ ہم جو پڑھ رہے ہوتے ہیں اس پر ہمارا دماغ نہیں ہوتا، جو ہم نماز میں تلاوت کر رہے ہوتے ہیں وہ مستحضر نہیں ہوتی۔ تو بہرحال سورہ فاتحہ کا ترجمہ دیکھتے ہیں۔